एगो सरकारी नौकरी मिलल बहुते मुश्किल हो गइल बा। सरकारी नौकरी लगन पानी के दाम एके बा। हम सरकारी नौकरी के पाए के चक्कर में नहीं थी, भोई से बकरी के चलावे के चक्कर में बनी। पर जेकर लगे नौकरी बा उ चलावत छोकरी के। बिहार के आधा भाई का चरावत रन सब बकरी की पढ़ता लिखता भैया पढ़ला लिखला के बाद तो भैया ये सब बात बा तो चौड़ा में बकरी भैंस चराई ले और भोजपुरिया गाना गाई ले। हमरा ससुरारी मिलो रहा एगो भैंस तो आज देला बिया एगो पारा एगो पारी जौन बकरी या भैंस के कीमत बा बहुत कीमत बा, मतलब सोच के भी कीमत बा। खाने वालों की लोग सुनी लो कि 2000 के दूध हम बेची ले तो 8 लेके चोर कीन के लिया ले। और वो लोग के ही संजाना लगा लो कि कितना कीमत बा। न हमरा लगे रहे पैसा आ न मिलत सब पैसा। कर्जा हो जाए के बाद भी हम खुशी खुशी जिए नी और 4 का दिन भर में तारीफ पिए नी। आखिर 4 दिन के बाद तो मोरे ही जाएगा। खाली के साथ हम खाली नमक की ऐसे कि हम है नाच के शौकीन। तो नचनिया ऑर्केस्ट्रा के चक्कर में हम अपन परदादा के दादा के खेत तो सब बेच देनी। आज देले पर लोग ससुराल के एगो भैंस तो इसे गुजारा करी ले। और भैंस के अलावा हमरा पास सब कुछ नहीं है तो हम ए सब के दौरान सब कुछ सीख लेले बानी आ गाना भी सीख लेले बानी। हम अपन भैंसिया के पालवा बेच के उ गाना गा लेले बानी। जब हम उ गाना के मार्केट में रिलीज करनी तो अपना बारे कि का बताई 1 साल में 30 को व्यू गए ओकरा बाद हमर जिंदगी बदल गई। कहा कनी हमर जिंदगी बदल गई ओकरा बाद हम भोई चलावत हमर जिंदगी इतना बदल कि भोई चलावे में लागल गई कि दिन भर बैठ के चौथा गाना गाई ले अब मिलल ससुरारी से भोई से ओकरा के चराई ले। तो ऐसा सब वीडियो देखे खातिर सिर्फ आर्यन सतगुण शो में ही मिली। तो आर्यन सपनो शो के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और शेयर करी। नमस्ते।